कहाँ जाबो? गाँव जाबो कि गेट तक छोड़े बर जाबो? गाँव चल दिस हे, त रिसा ह रोवत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर बढ़थन मोर व्लॉग। अभी हो गे शाम को 3 बजने वाला है, तो चलो फिर चलथन बाहर। बाहर में कतना धूप है, बहुत ज़्यादा धूप है संगवारी हो, देखो। तो संगवारी हो, चलो चलथन बाहर में। और आज जावत हे मोर मम्मी जी हा गाँव, मतलब मोर सासू माँ गाँव जावत हे आज। संगवारी हो, देखो फिर मैं रूम में आ चुके हवं, काबर कि कुछ काम याद आ गे रहिस मोला। आप मन के भैया जी के शर्ट में कुछ काम हेवय, ये जो निकल गे हे ओला थोड़ा से लगाना हेवय, तो फिर आही तो फिर चिल्ला दिही, काबर कि आज स्पेशली बता के गे हे कि एला करके रख देवे, इसे करके, है ना। तो फिर जल्दी एकर काम ला निपटा ही देथों मैं हा। आप मन से बातचीत करत करत फिर आप मन ला बताहूँ कि मोर मम्मी जी कहाँ जाथे, मतलब मोर माँ कहाँ जावत हे गाँव तेला। तो चलो फिर जल्दी जल्दी एला निपटा लेथन। तो एकर लिए इसी कलर के धागा चाहिए, तो धागा निकाल लेथन। मोर पास बहुत सारा धागा है संगवारी हो, मैं सिलाई नहीं करौं, लेकिन धागा के पैकेट ला के रखे आप मन के भैया जी हा, कभी भी ऐन वक्त में काम आ जाथे। तो फिर धागा है, तो फिर धागा ला पहले निकाल लेथन, है ना। तो संगवारी हो, देखो धागा भी मिल गे। आज चलो एला थोड़ा से जो निकले हे ओला तुरपई बस करना है, तो एला कर लेथन। संगवारी हो, देखो माँ जाए बर रेडी हो चुके हेवय, देखो, और ये सब ओकर पीछे पीछे जात हे। मैं भी गाँव जाहूँ वैसे करके। देखो बैग भी तैयार हेवय माँ के। चा, गेट तक छोड़ के आबो। चा। चा, दादी गाँव जावत हे। कहाँ जाबो? गाँव जाबो कि गेट तक छोड़े बर जाबो? हैं? देखो संगवारी हो, ओला पीही करके बांधे में तो पैर ला डाल दे हे। देखो एती ऋषभ कतना रोवत हे, दादी ह गाँव नइ लेगिस करके, एकर रोना चलत हे। देखो ऋषभ के दादी गाँव चल दिस हे, त ऋषभ ह रोवत हे। ऋषभ रोवत हे, देखो। त संगवारी हो, देखो माँ चले गे हे गाँव, तो फिर अभी हो गे हे शाम, शाम को 6 बज के, 6 से ज़्यादा हो गे हे संगवारी हो, 6:30 होने वाला हे वह। और देखो ऋषभ आत हे, बाड़ी साइड गे रहिस हे, है ना ऋषभ? देखो, हेलो बोल दे। मस्तीखोर बेटू। संगवारी हो, माँ हा शादी अटेंड करे ल गिस हवय। अब आप मन पूछहू कि काकर शादी अइसे करके, तो आप मन ला बता देथव, माँ हा गिस हे अपन देवर के शादी अटेंड करे बर, मतलब मोर चाचा ससुर के शादी होवत हे, ओला अटेंड करे बर गिस हवय ओहा अपन ससुराल। चलो फिर चलथन थोड़ा देर के लिए अपन घर के बाड़ी साइड। चलो संगवारी हो, नानी भी वही साइड हे, देखथन कि का करत हे ओहा। संगवारी हो, देखो एती नानी प्याज ला काटत हेवय। ए घर के प्याज ही हरे संगवारी हो, घर में बोआए रहिस हे जो प्याज भाजी, ओकरे प्याज निकले हेवय, बड़े बड़े हो गे रहिस हे, फिर ओला खन दिस हेवय, तो फिर इतना सारा निकले हे, अउ बहुत सारा हेवय संगवारी हो प्याज मन ह। तो देखो एकर एती मस्ती भी चालू हो गे ऋषभ के। ओ घर साइड जाबो संगवारी हो, शाम हो चुके हे। ऋषभ कहाँ गे हस रे? नहीं धोना बेटा, गीला हो जाही रे। नहीं, साफ नहीं है। हो, साफ हे भाई, मत धो। गंदा गंदा है रे। नहीं है, गंदा गंदा नहीं। ये गंदा गंदा। नहीं, ये चप्पल ला पहिनबे। देखो, 6:30 हो चुके हे, तो चलो फिर बनाबो खाना पीना। तो का सब्जी बनाना है आज? बनाना है प्याज भाजी। देखो, माँ सब्जी ला सुधार के चले गे हे, सब सब्जी वब्जी रखा है। देखो, तो चलो फिर जल्दी जल्दी खाना पीना बना लेथन। का खावत हे, का खात हस ऋषभ? पिज्जा। पिज्जा खा। देखो ऋषभ के पिज्जा, पिज्जा हरे पिज्जा। संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन छोटे मोटे। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट्स करके आप मन जरूर बताहू। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।